न तेने दई। ए, का नहीं दई? रोटी सब्जी, रोटी सब्जी। हमें जो बता, तुम आधी आधी रातन के तुम्हारे लाने कहाँ से जगत रहे हम? हम जब मांगे जब देने आए। अच्छा। हाँ। हम नहीं दे। नहीं तो हम आग धर दें। हाँ? अरे ज्यादा गुस्सा मोको आ गई, सो इस गड़बड़ भई। सो राती खाए न मोको दई, राती खाए न मोको दई, राती खाए न मोको दई, राती खाए न मोको दई। लेकिन कैसो मारो? केऊ प्रकार से मारो, कल और मार। अच्छा। हाँ। अब की दे मारो सो भाग जाए, फिर नहीं आए हम। हम कल देख लियो, हम 4 बजे मारे। अच्छा। सुबेरे। सुनो लेकिन। हाँ। अरे पहला उनने हाथन मारो। हाँ, तो देने अब की दे मारने से। अब भाई हम बता रहे कि हमने कैसे कैसे मारो। अरे पहला इनने हाथन मारो, फिर मारो मुँह में डंडा। डंडा इत्तो तो हतो भाई। इत्तो नहीं है तो बहुत बड़ो हतो। बिल्कुल लाल हो गई खाल। होएगा। हाँ। अरे पहला उनने हाथन मारो, फिर मारो मोका डंडा। मैं तो उनसे ना बच पाई, मैं तो इनसे ना बच पाई, जे तो धरे मुसमुंडा। मैं तो इनसे ना बच पाई, जे तो धरे मुसमुंडा। अरे इनने बिल्कुल सांस लई ना। तुमने नाई काय करी थी? हम नहीं दे तुम्हें आधी आधी रातन के, आई समझ में बना हमें तो देने हैं 3 बजे रात के। अच्छा। हाँ। अरे पहला इनने हाथन मारो, फिर मारो मोखा डंडा। मैं तो इनसे ना बच पाई, ये तो धरे मुसमुंडा। मैं तो इनसे ना बच पाई, ये तो धरे मुसमुंडा। अरे इनने बिल्कुल सांस लई ना, एक ही सांस में इतनो मारो। अरे इनने बिल्कुल सांस लई ना, पूरी गुस्सा लई उतार। बहत रही मोए खून की धार, बहत रही मोए खून की धार, बहत रही मोए खून की धार, बहत रही मोए खून की धार। बोलो। अबे तो हमने डंडई से मारो तुम्हें। अब काय से मारो? अबे तो बस डंडा से मारो, काल मारने जीव राखे। ए! अब की अबे तो बस डंडा के मारो, काल मारने चिउरा के। अबे तक सहन करत रही, लेकिन अब नहीं कहें। कल चिउरा के हुज्जे सुटाई तुम्हें चिउरा के। चिउरा। हाँ। अब सहन सुनो। अब नहीं करें, मम्मा आ गए। अबे तो बस डंडा से मारो। सौरभ भैया, अबे तो बस डंडा से मारो, काल मारने चिउरा के। आज तो ठाणे ठाणे मारो, काल मारने नेउरा के। अच्छा। नेउरा के मार टांगे टोर दें तुम्हारी। चिउरा, लाग चिउरा, सटाक, सटाक। टांगे टोर देने सो अब की दे। हाँ। आओ। अबे तो तुम्हें डंडा ही से मारो। हाँ? अरे आज तो बस डंडा से मारो, काल मारने चिउरा के। आज तो ठाणे ठाणे मारो, काल मारने नेउरा के। आज तो आई समझ में? आ गई समझ में, लेकिन राजा। रोज कबड्डी खेले तोरी, रोज कबड्डी खेले गोरी, इहिया हुई, हुई। कि रोज कबड्डी खेले गोरी, जो ते ओवर भई। अच्छा। हाँ? कि कारी रात मोय न दई, ओ तैने रात मोय न दई, तैने रात काय न दई, तैने रात काय न दई। वैसे तो जी नहीं मारत, लेकिन कभऊँ कभऊँ पी के आ जात तो फिर। पियाई के मौसम बनत मारबे को। कौन दिखा दिया है कितिया मार रहे? अच्छा। लेकिन अब की दे मारो सो उतार दें तुम्हारी हम। उतार, का उतार दे? तुम्हारी दारू। अच्छा। हाँ। हम भी तुम्हारी उतार दें। का? पूरी गुस्सा। अच्छा। हाँ। सुनो लेकिन। अरे दारू पी के जे आ गए, वैसे तो बहुत प्यार करत, बहुत चाहत है, लेकिन जो दिन पी के आ जात वही दिन मारो जी। और नहीं तो मैं आऊँ। और नहीं तुम नहीं कह देती। अच्छा। दारू पी ले सो पथरा में लुगाई दिखाने लगा। पथरई में मारे गए सो हम नहीं मारो करे। हम तो जानते थे कि जो पथरई क्या। अच्छा। तो मैं घलत रहो डंडा। जब आई वो डंडा है थो लगाओ। अच्छा। अरे दारू पी के जे आ गए, खबर कछु इनखां नैया। सुबेरे बोले, हमने किते मारो? हमने कही, तुमने बहुत मारो। वो अब की दे मारो तो हम आए के भग जे, फिर नहीं आए लौट के। हमने कही, किते मारो? सो ने काढ़ काढ़ के बता दओ कि इते मारो, इते मारो, इते मारो। अरे का?